नॉनसेंस टाइम के विमोचन के संग रायपुर के सामाजिक संस्था ह आज अइसन मनखे मन बर होली के आयोजन करिस, जेमन के आँखी नइ दिखय। ए होली म आँखी नइ दिखइया मनखे मन घलो पूरा जोश के संग तिहार ल मनाइन। आँखी नइ दिखइया मन ह त रंग गुलाल देख डारही, चिन्ह डारही अउ होली तिहार ल मना डारही। सोचव, जेखर आँखी ह नइ दिखय, ओमन ह होली कइसे खेलही? इही बात के चिंता बहुत अकन समाजसेवी मनखे मन ह करथे। रायपुर के National Association for the Blind जइसन संस्था म समाजसेवी भरत बजाज, तपेश जैन, डॉक्टर पुनीत सोनकर, सुश्री अनु टंडन, कोमल अउ नरेंद्र ठाकुर मन के टीम ह इहां के ब्लाइंड लइका मन संग होली तिहार मनाइस। संग म 25 साल से अनवरत प्रकाशित होवइया होली बुलेटिन नॉनसेंस टाइम के विमोचन घलो करे गिन। नॉनसेंस टाइम के संपादक वरिष्ठ पत्रकार समाजसेवी तपेश जैन जी हरे। ये बुलेटिन ह होली स्पेशल रहिथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।